भाई भाभी लो बत्तीसी झेलो, थोरी भणीजी रो ब्याव है। तो मायरो लेने आवणो है, ने धूमधाम हूँ आईजो, ने गोंव रो नी हेंगो ने लेने आजो। हाँ जीजी, बाकी तू एकली आई, नैनकी जीजी कोनी आई? हाँ जीजी, बाकी नैनकी बहन कोनी आई, विने को आई वियो, क्यों कोनी लाई वने? हाँ बाई जी, देराणी जेठाणी रो काम है, बत्तीसी में तो हाथे आवे ही है। अच्छा, थे तो दोई बहनों एक ही घर में जाओ, जण तो थोरी बहन ही से देराणी, जण लेने आवणो तो। भाई भाभी, मारे ने उने तो आवा जावा ही बंद वे गयो, मो बोलो थोड़ी अबे। अरे बहन, वा तो बात मन ध्यान है, बाकी ब्याव रा घरों में यूं थोड़ी वेवे है। ब्याव मांड्यो जणे तो भाईपा ने लावो इसके, पसे हगा भाई बैठा रही, थारे हगी बहन बैठी रही, चोखो थोड़ी लागी, मिनख कितनी बातों बणाई। देखो बाई जी, अब थारे घर में काम पड़ियो तो थाने बुलावणो सीजे। घणो ही कियो भाई भाभी, मैं तो घणो ही कियो, थोर जीजो सा ने घणो ही हमजाया, बाकी वे तो हमजी इस कोनी। वे तो के मैं तो मरियो ने 4 दन वे जाए, इन घर में तो पग कोनी आले, रख इस कोनी दऊं, के विने इन थरेड़ी सड़े इस नी दऊं। कोई करूं, नी मारी बहन ने बुलावे दे, नी खुद रे भाई ने बुलावे, ने एड़ी ओटी गाली है, मैं तो कोई बोलूं तो लड़ाई वे। अब को करो, ब्याव रो घर, हुनो रो काम, लड़ाई रोज करो तो ही सोखी कोनी। गांव री लुगाई हतरा बातों करे, लुगाई री तो ध्यान ने मुंडे जितरी बातों है। कोई के भाई मोटी बहन तो मारे बरोबर वे ने नैनी बहन ने कीकण बैठी राखे ने यूं ने मोटा भाई है ने भाई तो बोलिया जो कोई बोलिया ने बाकी मैं थारी जीजो सा ने हमजाऊं, हमजी इस कोनी, वे तो के नी तो नी बुलावो। बा जीजी, तू अतरी दुखी मत वे, घर में हुगनो रो काम है, राजी खुशी बन बत्तीसी झेला, जो थारे घणो ही मायरो भरन आवो, ने मारी भोणीजी रे ब्याव में कां नी कमी नी रही, तू चिंता ही मत कर, हैंग आई है तो हैंग आई। हाँ बाई जी, थारे बढ़िया चूनड़ी ने थारे बढ़िया वेस लावो। भाभी, बढ़िया चूनड़ी ने वेस तो मन ठा है थे घणे ही बढ़िया लावो, बाकी कालजो तो बळे, आखिर मोटी बहन हूँ, है मारी नैनी बहन घरे बैठी, आओ छोंदा छोंदा घर, हगी देराणी जेठाणी, हगी बहनों, ने बहन घरे बैठी, ने मारी छोरी रो ब्याव मंड्यो, मारी छोरी रो ब्याव में नी आवे, मारो ही जीव दुखीजे, वनो ही जीव दुखीजे। जको कोई करूं, मारे तो कोई मन ही कोनी लागे, मैं तो कोई काली बगनी वेजू फिरूं, मन तो ठा ई नी पड़े। लुगायो हैंग ये बात तो याद अवोने अवोने के, ए भाई, थे तो ओटलो मोली बोंधनी भूला पा ने, पाट माथे बेवोनी सोरी ने तो वो मोर बोंधनो पा भूला ने। को करूं अबे, मारो तो दिमाग मारो वन बहन, मारी बहन ने केड़ो लागतो वई, वाई को होचती वई के देख जीजी एक वगत ही कोनी कियो, बाकी मारे धरे रे ऊपर कीकण जाऊं भाई, यूं के थने ठा है वनो रो हबाव कितो खराब है, पर नी जिता भूंडा बोले, ने बस वे कटी अटी वटी गिया तो ही ब्याव रो घर है, थने दियो ने आई देण घड़ी है जीव ने। अरे बाई जी, थे चिंता मत करो, हैंग बढ़िया वई, राम जी हैंग बढ़िया करी, थे घणो होच मत करो, लाडो कोडो परणावो, मैं ही आऊं अबे, सोरा री परीक्षा आएगी बस में के, नी तो मैं तो पाट रे दन ही आवती। हाँ जीजी, अबे नी, आज नी वे तो हाथे लेन जाईजे था भाभी ने, ने टाबरो रे अबे परीक्षा ने, एक मोटोड़ो तो मार कन पो रही, ने हाथे लेन जाईजे थार काम करी घरे, ने नासी कूदी, आई पसे नी, नौणदी रा पसे कदी वार ना लई। अबे थोड़ी हंस पी। ओ भाई बत्तीसी झेलो, बीरा भात भरण ने बेगा पधारजो। हुणो के मनको री तो देखो मुंडा जितरी बातों है, कितनी बातों बणावे रिया। आखिरकार हग्गा भाई है थोरा, यूं बैठा रहे चोखा थोड़ी लागे। मारो ही कालजो बळे, मारी हग्गी बहन बैठी है, ब्याव मोंडियो तो बुलावणा तो पड़ी। देखो मिनको घणी बातों करे रिया, मां भाई कियो के मायरो लेना आऊ ने यूं कीकण हाली, नैनकी बहन बैठी रही ने थने ओडा आऊ ने। थन के दियो मैं, वो इन घर में नी आवेला। वन रिश्तो खत्म है, वो अन घर में मारे सीजीस कोनी। घणी जिद कीधी नी तो मैं कटी जाऊं पोला। बस मोंडबो करजे, थार सोरी रो ब्याव ने करबो करजे एकलीस। कोई व्यो बोल, कोई कहती? अबे कोई कहूँ, घर में काम ने थे एड़ी बातों करो। ने के दियो, तू रे रे ना आ बात मत कर, तू हतरा बात के चुकी है, मारी बहन ने बुलावो ने थोर भाई ने बुलावो ने, भाई बैठा रे सोका नी लागे, मैं थन के दियो नी बुलाऊं तो नी बुलाऊं, तू रे रे ने पछ क्यों केवे? भाई, थे अटे, थोन तो जीजी रे मायरो भरन जाणो है नी। वाह, बैठो। जीजी, मायरो तो भरनो है, पर मारी बहन बैठी रहे ने मैं मायरो कीकण भरूं? हाल मार मायरा में तो हाल ही तू। भाई, पर मोन तो दोई जणों ने बुलाया ही कोनी। बाई जी, मो मायरा में लेगो रिया, मायरा में तो हाल ही, वटे नी बुलाया तो कोई व्यो। मायरो लेन जाओ रिया, जको मायरा में तो लेगो ही, खर्चो लेन जाओ रिया मो। हाँ भाभी, वा तो है, मायरा में तो लेग सको, बाकी मारो ही कालजो तो घणो ही बळे, मारी भाणजी रो ब्याव है, मैं कोनी जा सकूं, बाकी थोरा नणदोई सा कोनी जावा दे। देखो जीजाजी, भाई भाइयों में यूं कोनी हाले, यूं थोड़ी जन्म मरण रा हेड़ा वेवे, जाणो ही पड़ी, कोम री जगह जाणो ही पड़ी। हाँ हालो जी, बात तो है, जाणो तो पड़ी, बाकी मने बुलाया ही कठे, बड़ो भाई बुलायो वेता तो मैं तो जावता पा। अबे सो नी बुलाया नी, मैं मायरा में हाथे लेन जाऊं थाने, हालो थे वीर वो। पणिया जा, वीर वे जा, जीजी रे ब्याह में जाणो नी। ब्याह में जाऊं, जीमण जीमूं। को बहनो जी, मो तीन ही भाई बहन हाथे मोटा विया हो, हैं? कदी बहनों दोई हाथे आवती, अन वास्ते इन्होंने एक घर में दीदी के हाथे आई, हाथे जाई, हैं? अलग नी वे कदी। ने अबे थो भयो भयो रो मारे बहनों रो क्यों तोड़ावो? हालो जी, बात तो थोरी हासी है, बाकी मैं को करूं, मोटोड़ा भाई घणा बोलिया, जण पछे मने री आई कि जो मैं ही बोल गया, री री में बात वध गई। कि मैं तो विचार करने बैठो तो कि भाई ब्याह में बुलाई दे तो वा आगा है मन मुटाव मेट ने पा जाओ, बाकी भाई तो बुलाया ही कोनी। भाई तो नी कियो तो नी कियो, बाकी भाभी कोनी कियो। हैं, मने नी कहता, बहन ने तो कहता। बहन तो इतरो जीव को ढोले, मारी जीजी, मारी जीजी, ने बहन ने बैठी राखी, बहन ने कोनी बुलाई। जीजो सा, वनो तो घणो ही कालजो बळे, मने घणो ही कियो कि मैं थारे जीजो सा ने घणा ही मोनाया, बाकी वे मोनी कोनी मोटोड़े जीजो सा, जण पछे वा कोई करे लान। वने तो धमकियो दे के मैं कटी पो जाऊला ने थारे ब्याव तू इस निवोड़जे, तू इस करजे ने कित्ता ही बोले, भूंडा बोले, जण वा लान कोई केवे, वा तो घणो ही कियो। ओ भाई, लुगाई अठे वातो करे, देखो थोरी बहन थोने कोनी बुलाया ने वेरे वताई वताई ने जावे, मो जाओ ने मो तो नासान जाओ ने ढोल आयो ने गीत गावो ने, जो पछे मारो ही घणो ही कालजो बळे, कोई करूं मैं। देखो जीजो सा, भयो भयो में तो लड़ाई वेती रे, ने मैं थाने मोमेरा हाथे लेगो रिया, कीकण थाने कोई पो केवे, मैं यूं कोई पो कियो नी, तो मैं तो मोमेरा लेन फास पावा, थाने कोई नी केवा दऊं। वो कोई कही तो मने कही, मैं थाने कोई नी बोलवा दऊं, कनी कोई नी केवा दऊं। थे मारे हाथे हालो, मैं कहूं, मैं लेना आया मायरो, मैं लेना आया हाथे। लाओ मारे बहन बेटियों ने तो लाओ इस। जमाई हो जको जमाई ने मायरा में हाथे लेगो इस। देखो हालो जी, थे तो घणो ही को, बाकी देखो वगर बुलाया जावा में मने तो हंको आवे। पछे वेरे देखो बेटा मन को मायनो पाड़ दे तो वेरे देन मा भाई रो हबाव ही खराब घणो, मैं जाणू हूँ, नैनो मोटो हाथे वियो, मने ठा है, वनो कोई वो तो बोल दे, हाँ, थने कुण बुलायो, क्यों आयो? ना, ना, इन टाइम एड़ा कोनी बोले, कोई कोनी बोले। घरे आयोड़ा मेहमान ने यूं थोड़ी कहीला। मैं बात करूं नी, मैं आगे जाइन कहूं, मोरे हाथे आया है, कोई कोई शब्द नी कह सके। हुणो नी, मारो जीव घणो बळे, मारो ही मन घणो करे, ने मने ठा है, मारी जीजी रो तो वेरो ही कालजो बळतो वई, वा अपन दोयों ने देखी जण घणी राजी वई, जो हालो पा नी अपोई ब्याह में, ने आखिर भाई भाई में यूं थोड़ी हाले, भाई भाइयों ने तो एक वेणो ही पड़े। अरे जीजो सा, केड़ा ही लड़ीजियोड़ा ने केड़ा ही ठोकीजियोड़ा ही भाई एक जगह बे है ने एक वे है, तो थोरे तो खाली बोलो सालो इस वियो है, जो थे तो देण मत करो। अब मन मोटो करो, थोरो मोटा भाई है, मोटा भाई बाप रे बरोबर वे। कोई कियो जको कियो, अबे थे ओ होसो के मने तो वटे भाई रे जाणो, मार भतीजी परणीजे, जो मने जाणो ही जाणो। लो, मैं तो तैयार ही सूं ने, हुण तू फटाफट तैयार वे ना आव, पछे हालो अपो। मैं खुद ही हवार की तैयार हूँ, मने ठा है तो मैं भाई एकलो कोनी जावे, मायरो लेने मने बुलावा आई, मने लेने जाई हाथे। ने हालो फटाफट, पछे एनी गाड़ी भरीजियोड़ा मोमेरा वाला बैठा है, वे मैं उन्होंने कियो कि अटीस ढबो, मैं लेना हूँ जीजी जीजोसा ने, पछे हाथे का गीत गावता गावता जाओ।